सुवर्णपुर नु कितने केते कप सिरप जबत। रामपुर थाना साहजबाल रास्ता ने दुईटा गाड़ी नु 9000 बोतल कप सिरप जबत करिछे पुलिस। गुटे बोलेरो पिकअप गाड़ी गुटे होंडा कार संगे छने लोक के गिरफ्त करी पचरा उचरा करुछे पुलिस। कप सिरप रो अनुमानिक मूल्य 9 लाख टंका हवा बोलिकरी अनुमान करा जाउछे। खबर पाई करी रामपुर पुलिस गाड़ी मान के पीछा करिथिला। साहजबाल रास्ता ने गाड़ी अटके करी कप सिरप जबत करिथिला पुलिस। घटनार जह तदंत जारी रहिछे। तेबे 9000 बोतल कप सिरप जबत होइतबार खबर सामना के आसुचे। संबलपुर केतने केते कप सिरप जबत। रामपुर थाना साहजबाल रास्ता ने दुईटा गाड़ी नु 9000 बोतल कप सिरप जबत करिछे पुलिस। गुटे बोलेरो पिकअप गाड़ी गुटे होंडा कार संगे छने लोक के गिरफ्त करी पचरा उचरा करुछे पुलिस। जो सूचना देवार लगी आमर संगे जुड़ी होइछन आमर प्रतिनिधि सृजन पंडा बिनकानु। सृजन काण सूचना रहिछे केन अड़की कप सिरप बेआईन हिसाबे चालान होतला केते बेले धरा पड़ले केंति करी खबर मिलला और के एथरे आर शामिल अछन से बाबदे तदंत काण कहूछे पुलिस रो। देखो नीतिश्री एटा विगत किछि दिन रे कप सिरप चालान सोनपुर जिला भीतर देखिए 2-3 थर पुलिस आगु भी सर्च ऑपरेशन कर धरीचे तथा विश्वस्त सूत्र खबर पाइचे। आज भी एंत विश्वस्त खबर पाइक सकाल 6 बजे नु माझाभरा पड़िया न किसी गाड़ी जाऊे कप सिरप बोलिक जिते सूचना पाला पुलिस से टाइम रामपुर पुलिस से जगह के पहुंचला बेले दौड़ी कर 3-4 लोग पलाले आउ जन के माने काबू कला रामपुर पुलिस। तो सेन गोटे बोलेरो गोटे डाला गाड़ी बोलेरो गाड़ी आउ गोटे होंडा गाड़ी रे से जगह थिला जांच कला पर सेनु कप सिरप से जगह लोड हिला आउ कप सिरप 9000 पीस से जगह हिदबार पुलिस अनुमान करथिला। तारे ताकू गनागुनी कला पर 9000 पीस बाहितला एवं से जण के गिरफ्त कर दे ताहा के पचरा उचरा अधिका तदन करूजी। तो कप सिरप ता सोनपुर जिला के आसुतला ना सोनपुर जिले आउतला से कथा विशेष जानले भी विशेषकर बरगड़ सोनपुर आसला बोली पुलिस कहिचे। तो इधर आर के अछन काना जन से ताके नै अधिका तदन जारी रहिছে। आउ आज सोनपुर एसपी मध्य संध्या रे आज प्रेस मीट रखिछन से बाबद अधिका नै बोधे अधिका कि जो गिरफ्त करछन समान संध्या समय आज प्रेस मीट रखिछन। आउ देखबार करबा जे आउ केते जन अछन आउ तार के किंग पिन अछि तार केते धरा पडुचे इतिश्री। सृजन जेंता अपन कहले कि पहला भील खबर मिली थला आगरु भील कप सिरप एंता जबत हेची हादे फिर जबत हेची एटा रेगुलर ही रास्ता देखरी एंता कप सिरप बेआईन हिसाबे जिबार आसबार करूछे इ बाबदे जन खबर रहउचे इतार तदंत केते दूर इतार आगरु भील आके जाइतलार बाहर राइज के इतार किछि लिंक अछि हेंता किछि सूचना रहिछे। हाँ निश्चित रहा देखुन दीदी सोनपुरटा ठीक गोटे मझी सोनपुर जिलाटा गोटे मझी अच्छे आम देखले तो ये रास्ता देख बौद्ध रु गंजेई चालान जनता है छत्तीसगढ़ मध्य प्रदेश एरिया तो सोनपुर देख जाऊँगी आउ भी जिला देख जाऊँगी। तो निश्चित भाव आम भावना जे जिला देख जेन रास्ता अच्छे जंगल रास्ता अच्छे तथा अनेक प्रकार रास्ता अच्छे इन विभिन्न जिला के जेन संयोग कर मुख्य रास्ता हिसाब से चोरा चालान वाले व्यवहार कर। तो पुलिस ऊपर विगत किसी दिन में बहुत टिकट होकर धरा पड़ी गंजे भी आउ कप सिरप भी तो आज भी धरा पड़ी निश्चित भाव ये अंचल के चोरा बेपारी गोटे मुख्य अड्डास्थल पलटि जना पड़ी। ओके जहाँ सूचना देते सृजन पंडा बिनका प्रतिनिधि बहुत बहुत धन्यवाद सूचना लगी। जहाँ सूचना रही है बेलबुड़ा 6 बजे एसपी भी प्रेस मीट करबे और सर्विस से सूचना देवे तेबे 9000 बोतल जार आनुमानिक मूल्य पाखापाखि 9 लाख हवा बोलिकी अनुमान करा जाइछे। तेबे इधर आर के सामिल अछन और केन तक तार लिंक जाइछे से बाबदे जह तदंत करुछे पुलिस।